नमस्कार, जय जोहार, जम्मो संगवारी मन ला। मैं दिलीप कुमार, आप मन देखत हो आपके अपन चैनल मोर मितान। जी हाँ संगवारी हो, संगवारी हो, आप मन के जो है लगातार कमेंट आवत है मोर मितान चैनल में। लगातार जो है आप मन ह कमेंट करत हव कि हमर छत्तीसगढ़ के सोनू निगम, नीलकमल वैष्णव जी के इंटरव्यू कब लोहो भैया, काफ़ी दिन से बोलत हन। ऐसे करके जो है आप मन के लगातार बहुत झन संगवारी मन ह ये मांग करत हे कि उनकर इंटरव्यू ला मोर मितान चैनल में लावव, ऐसे करके। तो संगवारी हो, मैं आप मन ला बता देना चाहत हूँ कि मैं आप मन के कमेंट के रिप्लाई जो है एक एक झन के मैं प्रॉपर नहीं दे पाऊँ, काबर कि मोर अन्य काम अउ रहिथे, ओकर वजह से एक एक झन के रिप्लाई दे पाना ये संभव नहीं हो पाए। तो संगवारी हो, मैं सोचे हूँ आप मन के लिए वीडियो बना देता हूँ, ताकि आप मन के जो मन में जो डाउट है कि उनकर इंटरव्यू काबर नहीं आत हे, कैसे नहीं आत हे, ओला मैं आप मन ला बता दूँ, ऐसे करके एक वीडियो बनात हूँ। तो संगवारी हो, सबले पहले तो मोला माफ़ी दहू, काबर कि आप मन के कमेंट के रिप्लाई मैं ह प्रॉपर नहीं दे पाऊँ, तेखर लिए आप मन से मैं माफ़ी मांगत हूँ हाथ जोड़ के संगवारी हो। और रही बात नीलकमल वैष्णव भैया के इंटरव्यू के, तो संगवारी हो, अभी तो कोरोना काल चलत हे, लॉकडाउन चलत हे, तो मैं उनकर इंटरव्यू तो अभी संभव नहीं है। लेकिन जब लॉकडाउन नहीं लगे रहिस, ओखर पहले मैं उनकर से फ़ोन में बात करे रहे हूँ, तो ओमन के जो है कार्यक्रम के दौरान काफ़ी व्यस्तता रहिस हे और ओखर घरेलू काम भी रहिस हे, ओखर पाए के उनकर मन से जो है मैं मुलाकात नहीं हो पाए रहिस, उनकर मन के इंटरव्यू नहीं हो पाए रहिस हे। तो ओखर वजह से उस समय उनकर मन के इंटरव्यू नहीं हो पाए रहिस हे। लेकिन जब मैं फ़ोन में बात करे हूँ बाद में अउ, तो ओ मन ह बोले रहिस हे कि इंटरव्यू जरूर करबो भाई, दिलीप भाई, ऐसे करके मोला बोले रहिस हे, आश्वासन दे रहिस हे। तो ओखर बाद तहाने ये दे लॉकडाउन लग गे, कोरोना काल आ गे। तो संगवारी हो, आप मन ह निश्चिंत रहो और ये दरी अब उनकर मन के इंटरव्यू जरूर लेबो, काबर कि मैं फ़ोन में बात करे रहे हूँ तो मन ह तो आश्वासन दे रहिस हे कि इंटरव्यू देहूँ ऐसे करके। लेकिन जैसे ही वो मन ह बोलिस, ओखर बाद एक कुछ दिन बाद जो है कोरोना काल आ गे, लॉकडाउन लग गे, ओखर पाए के ओखर मन संग मुलाकात नहीं हो पाइस और अभी ये दे लॉकडाउन चलत हे। तो संगवारी हो, आप मन चिंता झन करव, भैया आश्वासन दे हे ते जरूर मोला विश्वास है कि वो मन अपन इंटरव्यू जरूर दिही और मुलाकात जरूर करही संगवारी हो। जैसे लॉकडाउन और ये कोरोना काल ख़त्म होही तो मैं बिल्कुल कोशिश करहूँ कि उनकर मन के इंटरव्यू लावंव, आप मन के बीच प्रस्तुत करंव और उनकर कला जीवन के बारे में आप मन ला रूबरू करवाऊँ संगवारी हो। संगवारी हो, अभी कोरोना काल चलत हे तो ये स्थिति बड़ा नाजुक है हम सब के लिए। हमन ला देखभाल के रहना है और सब ला जो है मेल जोल करके रखना है और नियम के पालन करना है, ताकि हमन कोरोना ला जो है जड़ से हमर छत्तीसगढ़, हमर देश और विश्व से जो है ख़त्म कर सकन संगवारी हो। अभी विपरीत ये परिस्थिति है और ओखर से हमन ला उबरना है और आने वाला समय में हमर छत्तीसगढ़ के नवा से नवा और पुराना से पुराना जम्मो प्रकार के कलाकार मन ला आप मन के बीच में लेके आके कोशिश करहूँ संगवारी हो। मया दुलार आप मन बनाए रखे हो, आगू घलोक बनाए रखो। और नीलकमल वैष्णव भैया के इंटरव्यू जरूर लाए के मैं ह कोशिश करहूँ। 100% तो गारंटी नहीं दे सकूँ, लेकिन जरूर मैं ह कोशिश करहूँ। अगर नीलकमल वैष्णव भैया ह इंटरव्यू दे बर तैयार रही तो बिल्कुल ओखर मन के इंटरव्यू लूहूँ मैं ह। और आप मन के जो है कमेंट के रिप्लाई नहीं दे पाऊँ, तेखर लिए मोला एक बार अउ माफ़ी दो संगवारी हो। अभी के लिए मोला दा विदा, आगू घलोक आप मन से मुलाकात करत रहूँ इंटरव्यू के माध्यम से और बीच बीच में गोठ बात भी करबो। तो संगवारी हो, चैनल में नवा हो तो चैनल ला जरूर सब्सक्राइब कर दो और बेल आइकन के घंटी जरूर दबा दो, ताकि कुछ भी वीडियो डालूँ ओकर नोटिफिकेशन आप मन ला सबले पहले मिल सके। अभी के लिए मोला दा विदा, जय जोहार, जय छत्तीसगढ़।